अलग-अलग प्रकार के सार्वजनिक और शैक्षणिक और औद्योगिक संस्थान में अक्सर होने वाला आगजनी की घटना ला रोके बर सिम्स अस्पताल बिलासपुर में आज एक शिविर के आयोजन करे गिस। ए मौका म अग्निशमन अधिकारी मन डहार ले बताए गिस कि जब भी आगजनी की घटना होथे तो बचाव बर सबसे पहले कौन से उपाय करना चाहिए। उनखर मन के सुझाव रहिस कि अग्नि वाला कोई भी घटना में जान माल के नुकसान ला रोके में सबसे पहले प्राथमिकता में लोगन के जान बचाए के काम करना चाहिए। ओकर बाद सामान के नुकसान ला भी रोके बर कोई न कोई कदम उठाना चाहिए। अग्निशमन दल के कर्मचारी मन आग ला बुझाए में जौन सामान इस्तेमाल होथे, ओखर विषय में भी जानकारी विस्तार से साझा करिन। ए मौका म अग्निशमन दल के अधिकारी के कहना रहिस हे कि आगजनी के घटना ला रोके बर हर व्यक्ति ला जागरूक होना जरूरी हे। खासतौर से अस्पताल या सरकारी दफ्तर में ऐसे व्यक्ति मन ला अलग से प्रशिक्षण दिए जाना चाहिए, जेकर से आगजनी के घटना ला तत्काल अपन जागरूकता के कारण रोके में सफल हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।